दीनानाथ दीवाना की आवाज म्यूजिक बाय संदीप मिश्रा। पूजा करे जाले सब भोरे मिक्स बाय राहुल सिंह। होते भोर हरिया जगाले कोयलिया माई के सोरे से होते भोर हरिया जगाले कोयलिया माई के सोरे से गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाले सब भोरे से गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाले सब भोरे से मिक्स बाय राहुल सिंह। पूजा करे जाले सब भोरे निमी के गछिया झूलाना लगल बा बैठेला माई के आसाना लागल बा पूजे सब माई के चरनिया लई के से आने औरी कनिया मारी मारी मुसकी हंसले मैया देखना जोरे से गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से मिक्स बाय राहुल संदीप मिश्रा। पूजा करे जाले सब भोरे लाले और हाउलावा पसंद करेली भोरे भोरे माई दर्शन देवेली दीनानाथ बनल बा पुजरिया माथावा पर बान्ही के पगड़िया अभिषेक चंदन चवर डोलावे लागी गोरे के गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से गाँव के पूर्व बाटे माई के मंदिरिया पूजा करे जाली सब भोरे से। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार चकिया। मोबाइल नंबर 8825156667।